नमस्कार. आज आम्ही ह्या व्हिडिओत नाचण्या उदा करच पळोवया. हे 1 कप नाचणे बरेकन धुवून घेतला. हे कमीत कमी 2 तास उदकात भिजवून दवरका. दोन तासानंतर भिजेल उदा काढून घेऊया आणि हे नाचणे वाटून घेऊया. वाटताना सुमार एक अर्ध पेले उदा घालून घेवका आणि जात तितले गंध वाटून घेवका. नाचणी वाटून जाला. आता गाळून घेऊया. चाळणी नाजाल्यार कपडो घेऊन नाचण्या उदा गाळून घेवका. धवी जे पीठ दिसते रसा ते पुराय वतपर्यंत हे गाळून घेवका. ताज खातीर एक 3-4 पटी उदक घालून गाळची पडता. आता नाचण्या साली मात्र दिसते रसा इतले पर्यंत गाळून घेतले पुरो. हे नाचणे उदक आता तूत आमकां रुचीक जाय तितले गोड घालून घेवका. हांगा सुमार 1 कप किसेल गोड घाला. गोड बरेकन करगून घेवका आणि हे जरा खूप दाट आसा. दाट उरल्यार पिवच्या तितले बरें लागना. तशें म्हण कितले जाय म्हण पळोवन उदक बी घालून घेवका. खूप गरमे टायमार म्हळ्यार जास्त करून एप्रिल-मे टायमाक हे नाचणे उदक करून पिवका. जिवाक खूप बरें. तुम्ही बी ह्या गरमेत हे नाचणे उदक करून पळया.